बोलो सियापति रामचंद्र की जय हो। मैं पंजा छाप सही हो गया। सब झन ला हाथ उठाना हे। जय कहे के। बोलो राजा रामचंद्र की जय हो। वाह, बीच बीच के अइसे, अइसे नहीं, चुस्त रहो, तंदुरुस्त रहो। भक्ति भक्त भगवंत गुरु, चतुर नाम बपु एक। तो इनके तन वंदन करूं, नासे विघ्न अनेक। गुरु मूरति गति चंद्रमा, सेवक नैन चकोर। अष्ट पहर निरखत रहूं, श्री गुरु चरणन की ओर। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा। शिव समान दाता नहीं, विपति विदारन हार। लजिया मेरी राखियो, शिव नंदी के असवार। श्री राम राम रघुनंदन राम राम। श्री राम राम भरताग्रज राम राम। श्री राम राम रन करकस राम राम। श्री राम राम शरणम भव राम राम। लाली देह लाली लसे, अर धर लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपिशूर। बोलो शारदा भवानी माता की जय हो। शारदा भवानी माँ, लागौं तोर पैया। थोड़ा ट्रेबल कर देबे, एक कनक। शारदा भवानी माँ, लागौं तोर पैया। शारदा भवानी माँ, लागौं तोर पैया। ओ शारदा भवानी माँ, लागौं तोर पैया। शारदा भवानी माँ, लागौं तोर पैया। भरे सभा में आजा, लाज के बचैया ओ। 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 शारदा भवानी माँ, लागौं तोर पैया। शारदा भवानी माँ, लागौं तोर पैया। ओ लागौं तोर पैया ओ दाई, लागौं तोर पैया। लागौं तोर पैया ओ दाई, लागौं तोर पैया। जय हो। जानो तोर सेवा वो दाई, ना जानो तोर पूजा। ना जानो तोर सेवा वो दाई, ना जानो तोर पूजा। ना जानो तोर सेवा वो दाई, ना जानो तोर पूजा। ना जानो तोर सेवा वो दाई, ना जानो तोर पूजा। बालक आयो तोर शरण मा, झन करबे तैं दूजा। बालक आयो तोर शरण मा, झन करबे तैं दूजा। बिगड़ गे बनैया दाई हो, बिगड़ गे बनैया दाई, साज गे सजैया हो। शारदा भवानी माँ, शारदा भवानी माँ, लागो तोर पैया हो। शारदा भवानी माँ, लागो तोर पैया। शारदा भवानी माँ, लागो तोर पैया। जय हो माँ। हंस के सवारी में आजा, वीणा के बजैया वो। हंस के सवारी में आजा, वीणा के बजैया वो। वीणा के बजैया वो दाई, वीणा के बजैया वो। वीणा के बजैया वो दाई, वीणा के बजैया वो। ज्ञान के देवैया वो मैया, बुद्धि के देवैया वो। ज्ञान के देवैया वो मैया, बुद्धि के देवैया वो। भरे सभा में आजा, ओ, भरे सभा में आजा, लाज के बचैया वो। बोलो शारदा मैया की जय हो। आई आवाज ला थोड़ा जोर से करो दीदी। हर हर महादेव। शारदा भवानी माँ, लागो तोर पैया। शारदा भवानी माँ, लागो तोर पैया। लागो तोर पैया। शारदा भवानी माँ, लागो तोर पैया। ओ शारदा भवानी माँ, लागो तोर पैया। शारदा भवानी माँ, लागो तोर पैया। ओ लागो तोर पैया वो दाई, लागो तोर पैया। लागो तोर पैया वो दाई, लागो तोर पैया। हो मैया, शारदा भवानी माँ, लागो तोर पैया। शारदा भवानी माँ, लागो तोर पैया। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। पावन, सुंदर, सुहावन, बड़ा मन भावन गा। अंडी के रवैया, भक्ति अउ शक्ति से युक्त मंगलमयी माता बहन। ए दहन बइठे हे गांव के परम आदरणीय बुजुर्ग सियान मन, हमर नौजवान मन अउ नान्हे नान्हे भगवान के रूप बाल गोपाल। बड़े सौभाग्य की बात, आज सारा भारत राम के दीवाना बन नाचत, रोड जाम होगे। त आज साक्षात भगवान राम धरती म उतरे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। त हमर भाग ला सहारा, आज हमर ऊपर भगवान के विशेष दया, विशेष दया हवे नी कहावा। विशेष दया हे तोर ऊपर, तब ते एकर बइठे हस। जे राम के कथा से, जे राम के भजन से आज जुड़े हे, तेकर ऊपर राम के विशेष कृपा। भाग जागे हम सब। तो चलो, ताली बजना, पहिली भजन, ओकर बाद कथा। राम नाम गाना हे अउ ताली ला, ताली ला। कोने नहीं बजाना हे कि सब ला बजाना। गावे ते सुनाना चाहिए, अउ बजावे ते हा बाजना चाहिए। हाँ, तब मजा आए। सीताराम सीताराम गाइए गाइए। मैं मिटकाइए कहे हूँ, गाइए कहत हों त आधा झन मिटकात। सीताराम सीताराम गाइए गाइए सीताराम। अच्छा, एक बात बताओ, सब करा गला हे अउ सब करा कला हे। सब करा गला हे अउ सब करा कला हे। त का दुनिया च ला देखाबे तोर कला ला? भगवान के दरबार में देखा, भजन गा। अउ सब करा बाजा हे, सब करा भजन करे के बाजा। ऐसे करे थे। एको झन, मैं अभी देखता रहे हूँ, ईमान से, सुरुत माफ। ए नी बाजे बाजा। बाजा कब बाजही? ए हरे खुल्ला बाजा। राम भजन के ताली एला कथे, एला नी कहा। सीताराम सीताराम गाइए गाइए। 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 एती ल देखत हन ना, सब भजत तइसे लागत हे, लेकिन कतको झन के एक्टिंग चालू। 25% उसने रथे। अपने कहत हँव, अपने नहीं सुनत हे। खुसुर फुसुर वाला नहीं चले काम। काली ये करऊ आबे का, काली हमन अउ आबो का, दूसरा गांव जाओ। आज मौका मिले हे, त भजन करना है तो केवल तन से मत करो, तन और मन दोनों हो समर्पण, तहन ओकर फल मिले के चाही। अभी तन हा करत हे, अभी चालू होए तभे तन। अब जे समय तोर मन लगही, त आप ही आप। ते झूले के चालू हो जाबे, ते झूमे के चालू हो गे, मतलब समझ जा, तोर तन के साथ तोर मन भजन में लग गे। तो जब भी भजन करना है, झूम, आनंद, मजबूरी में जाओ तो। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। तुलसी के राम राम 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 गाइए गाइए। मीरा के श्याम श्याम गाइए गाइए। मीरा के श्याम श्याम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। बोलो सियापति रामचंद्र की, बजरंग बली की जय हो। अपन अपन दाई ददा की जय हो। अपन अपन घर वाला की जय हो। गुड्डू पापा के जाय कहि देबे, का बिगड़ जाय। हर हर महादेव। आज का होथे दाई तुंहर गांव में? हई का होथे? हव बेटा, मने बता। रामायण। रामायण काय? रामायण होथे, अच्छा बात। रामायण काय? चलो थोड़ा चर्चा करथन, बोलो शंकर भगवान की जय हो। रामायण काय? त रामायण लिखइया बताय हे रामायण काय? काय रामायण के? रामायण ला का बताय हे लिखने वाला तुलसीदास जी महाराज? गावत वेद पुराण अष्टादश अउ छहों शास्त्र सब ग्रंथन को रस। चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण के निचोड़ रस निकलिस, तेकर नाम पड़े हे रामायण। अब ये बनाने वाला कोन हे? वाल्मीकि नो हे, तुलसीदास जी नो हे, ओमन लिखने वाला हे, बनाने वाला पावरफुल। हेलो, चलो, रामायण बनाय सके? नहीं सके। जेकर से पूरा दुनिया ल मुक्ति मिलना हे। हैं? कोन बनाय हे रामायण? कैलाशपति भोले बाबा, अरे रचना किए रामायण। कैलाशपति भोले बाबा, रचना किए रामायण तुम ठाकुर हम पुजारी, आजा जी संवरिया। तुम ठाकुर हम पुजारी, आजा जी संवरिया। आजा जी संवरिया, मेरे आजा जी संवरिया। आजा जी संवरिया, मेरे आजा जी संवरिया। तुम ठाकुर हम पुजारी, आजा जी संवरिया। तुम ठाकुर हम पुजारी, आजा जी। जय हो। तुम ठाकुर हम पुजारी, आजा जी संवरिया। तुम ठाकुर हम पुजारी, आजा जी। बोलो शंकर भगवान की जय हो। कोन बनाय हे दाई रामायण ला? देवों के देव महादेव। शंकर के रचना हे, रचि महेश निज मानस राख। रचनाकार भोले बाबा, अउ लिखने वाला वाल्मीकि, लिखने वाला तुलसीदास, जे हमर तर अमराय, जेला पढ़ के हमन तरत, मुक्ति पावत। त ये अइसे रस हे, ये अइसे रस हे। अच्छा, तुमन ला एक ठन बात पूछत हंव, अभी खाना खा के आए हो? नहीं, नहीं खाए हो? त साग खाए त फर जादा मिठाइस कि झोर? पक्का झोर ह जादा मिठाथे, मिठाथे नहीं? त तो बेरा परे में झोर में फर ला पिचक के, त झोर जादा काबर मिठाथे? रांधे के बेर जतका मसाला डारथा ते रसा म रथे, ओकरे सेती झोर मिठाय सबसे जादा। ए राम कथा रूपी रस, ए अतका मीठा, ए अतका मीठा। तुंहर गांव म हर साल रामायण होथे, तुमन ला लागथे का जुन्ना कथा ल कहाथे कहिके? आज तक दुनिया में एको जगह उसने कहे हे का? उच्च कथा ल कथे रामायण के, उच्च कथा। जुन्ना हो गे कब? ते कई जनम लेबे अउ मर जबे, लेकिन रामायण जुन्ना नइ होय। कहइया ह नावा अउ जुन्ना होथे। राम कथा जब गाबे त नावा तरोताजा होथे। ओकरे सेती ये सबले जादा मीठा हे सब ग्रंथ ले। हाँ। अब ये रस ल पी लेबे, कथा रूपी रस पान करबे, त का मिलही, का होही? फेर लिखिन पूज्यपाद, कलिमल हरन विषय रस पी। कलिमल हरन विषय रस पी। हो, कलिमल हरन विषय रस पी। कलिमल हरन विषय रस पी। सुभग सिंगार मुक्त जुवती की। सुभग सिंगार पति की, कलिमल हरण विषय रस पी के, कलिमल हरण विषय रस पी के। ओ कलिमल हरण विषय रस पी के, कलिमल हरण विषय रस पी के। बोलो रामचंद्र भगवान की जय हो। ये कथा ला पिए ले कलिमल हरण, कली रूपी हमर मन में जो मैल जमे हे, काम, क्रोध, ईर्षा, द्वेष, जलन, पटपटी, ये सब ला धोही हे अउ तोर मन उज्जर हो जाही। ओकर बाद राम के कथा आनंद आ जाही, डुबकी लगा ले, लहरा ले। बोलो शंकर भगवान की जय हो। तो चलो, आज पावन प्रसंग में चर्चा करन। हाँ? भगवान मर्यादा पुरुषोत्तम, जगदाधार, जगत के रक्षक रखवार। हाँ। संचालक महोदय जी इशारा करिन, विप्रधेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपार। बोलो भक्त और भगवान की जय हो। राम जी कइसे आए ये धरती में? त्रेता युग में राम जी कइसे आए? अउ काकर बर आए? अउ कतका मुश्किल में आए? अउ आइस त ओला कोन कोन पाइन? बोलो शंकर भगवान की जय हो। बड़ा दिक्कत में आए हे राम जी के जन्म, बड़ा परेशानी के बाद राम के जन्म होय। हाँ? राम के पिता के नाम, राम के पिता के नाम 10, 10, ओकर नाम हे दशरथ। बोलो शंकर भगवान की जय हो। काबर कहे हे दशरथ? वो भुइयां फोरे, दशरथ ह भुइयां फोरे, महतारी कोख ले पैदा तब। जे राम के पिता बनत हे ते कम पावरफुल नइ हे, हैं? रेगुड़ी टेटकू पापा बन जाही राम के। बोलो शंकर भगवान की जय हो। वहू में गुण होना चाहिए, ओकर पिता बने बर पावर चाहिए। त दशरथ 10 इंद्री विजेता हे, हाँ, 10 इंद्री विजेता, अउ ऊपर से धरती से प्रगट होय अपन इच्छा से। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ। मनु शतरूपा तपस्या करिन, थोड़ा पीछे जात हन, तहाँ राम जन्म कराबो। बोलो भागवत भगवान की जय हो। जय भर तुहर ठेका, कथा कहे के हमर ठेका हे। बोलो राजा रामचंद्र की। मैं शुरू ले बतात हों, तुहर गांव पहिली आ। जे जय से करत रही ना, ते ज्यादा देर ले टिके रही। अउ जे गए कही ना, वो 1 घंटा के बाद ते देख ले। शुरू होइस तभी अइसे बइठे हे। अउ जय वय नी कही नी, तहन देखबे वो अइसे हो। तहन ओकर आँखी ह छोटे बड़े। तब त ये मौका मत आय, तेकर सेती जयकारा कहत रह। हाँ, जय से करे से का फायदा, हाथ उठाए से का फायदा? कतको झन बखाना तक होय। ए रामायण वाला मन बीच बुता दीदी को। कत्तेक ला टांगबे या हाथ ला, हैं? त अइसे करे तोल फायदा हे। का फायदा? मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तोर। तोर हाथ उठ गे, मतलब समर्पण भेंट होगे भगवान। दूसरा फायदा, सुना, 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 जय, अइसे कबे नहीं। वो तोर सुस्ती कति ल भागही पता नहीं चल। बोलो राजा रामचंद्र की जय हो। राजा मनु अउ शतरूपा तपस्या करिन, भगवान कथे जा, तोर बेटा बन के आहूं त्रेता युग में जन्म ले जा। त दशरथ अयोध्या म आगे, अउ कौशल्या हा, कौशल्या छत्तीसगढ़। दशरथ अयोध्या म प्रगट होगे, अउ कौशल्या हा छत्तीसगढ़ धराधाम चंद्रपुरी नगरी, जहाँ के राजा भानुमंत, रानी अमृत प्रभा के गर्भ से जन्म लीस अपराजिता। बोलो अपराजिता माता की जय हो। नाव धर दिन कौशल्या। आठे पाठे बाढ़ी, आठे पाठे। त वो समय के बात सुनो, छत्तीसगढ़ अउ अयोध्या के कट्टा। हमन नेवता म ते मत आबे, तुहन नेवता म। सुने, अयोध्या के राजा अज अउ छत्तीसगढ़ के राजा कौशल, दूनों के। अब ये छोकरा अउ छोकरी बाढ़ी, दशरथ अउ कौशल्या। त राजकुमारी कौशल्या के छत्तीसगढ़ में स्वयंवर आयोजन होइस। बोलो शंकर भगवान की जय हो। स्वयंवर। जगह जगह नेवता कारड बंटाइस। अयोध्या नेवता नी गिस। त दशरथ के संगवारी मन बजार में अमरइन। फलाना दिन छत्तीसगढ़ जाना है स्वयंवर में। दशरथ कथे, हमर घर तो कारड नहीं आए भैया, हमर घर तो कारड नहीं आए। त सब जगह नेवता दे, तोरे घर ले कइसे नहीं दे? तोर पापा ल पूछबे तो। दशरथ अइस अउ राजा अज ला पूछिस, पिताजी, छत्तीसगढ़ के नेवता हमर घर कार नहीं आए? नी जमे बेटा। त कतका दिन ले दुश्मनी करके जीवन जीबे गा? चार दिन के जिंदगी में दू तीन घांव अइसे कर डरेंव रे, वो नहीं कथे। दशरथ कथे, एक घांव में कोशिश करत। चिट्ठी लिखिस दशरथ, मित्रता के पत्र, अउ चपरासी ला भेज दिस। कहाँ? छत्तीसगढ़। लगे कछेरी कौशल के, घमड़ लगे दरबार, मंत्री संतरी पांड़े प्रधान नेगी जोगी। महाराज की जय हो। क्या बात? एक दूत आया अयोध्या। लानिन बला। महाराज की जय हो। क्या समाचार? महाराज दशरथ के हाथ ये पत्रिका है। लीजिए। महामंत्री, पढ़ा जाए। मंत्री खोलिस अउ पढ़िस। दोस्ती वाला है, हाथ मिलाना चाहत हे अयोध्या। चीर दिस अउ फेंक दिस राजा कौशल। दशरथ के पत्रिका। जब समाचार आके बताइस चपरासी ह, दशरथ कथे, कइसे? वो चीर दिस गा। एड़ी करी तरवा म चढ़ गे दशरथ। सेना तैयार करो, छत्तीसगढ़ में चढ़ाई करो। बोलो शंकर भगवान की जय हो। महाराज दशरथ, इहाँ कौशल्या के स्वयंवर के तैयारी चलत हे, अउ अयोध्या के दशरथ छत्तीसगढ़ में चढ़ बैठे। घेर लिस कौशल के राज। बजाओ रण के बाजा। त अयोध्या के मन ललकार दिस, बाजा बजा दिस। लड़ई खेले के पहिली बाजा बाजथे। टीवी में देखे हो नहीं? तो त छत्तीसगढ़ के मन कथे, हमन तो खूंटा गड़ियात हन भैया, ये बाजा ल कोन बजात? ऊपर अटारी में चढ़ के गुप्तचर देखिस, ते अयोध्या के झंडा लहरा। महाराज की जय हो। क्या बात, अयोध्या घेर लिया है कौशल। छोड़ो, साज सज्जा छोड़ो, जे जेला धरे हो तेला धर के चलो। किला के द्वार खुल गे। दशरथ अउ राजा कौशल के घमासान युद्ध होइस। न डोकरा नी जानत हे कि ये आगे चल के मोर दमांद बन, न छोकरा नी जानत हे आगे चल के ये मोर ससुर। डोकरा हार गे। छत्तीसगढ़ के डोकरा हार गे, अयोध्या के छोकरा जीत गे। बोलो दुर्गा मैया की जय हो। छत्तीसगढ़ ला जीत दिस दशरथ, हाँ? अउ जीते के बाद कथे, बोलो राजन, दोस्ती स्वीकार करते हो या मरना है? डोकरा कथे, "काबर मरना हे? दोस्ती करना हे कि?" हारे के बाद छत्तीसगढ़ के राजा अयोध्या से मित्रता करिस। बोलो शंकर भगवान की जय हो। अउ जब दो दुश्मन दोस्त बन जाए तो इतिहास में उनका नाम चलता है। दुश्मन कथे नहीं गांव में, दू दिन एक दूसरे ल देखे नहीं सहे दीदी, अब गांठ नहीं छूटे दोकहा मन के। दशरथ के ददा अज अउ कौशल्या के पिता भानुमंत, इकर दोस्ती अइसे बढ़िस, दुश्मनी खतम के बाद इतना बता नहीं सको। शोले पिक्चर देखे हो नहीं? ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे। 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 तोड़ेंगे दम मगर तेरा साथ न छोड़ेंगे। तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे। जय हो। ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे। ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। गाढ़ी मित्रता। अब मित्रता के बाद अब जे दारी स्वयंवर रही, तिही दारी लड़ाई होइस, कौशल्या स्वयंवर टल गे, नहीं होइस स्वयंवर, कैंसिल हो गे, लड़ाई हो गे ता। लेकिन इकर दोस्ती बढ़े के बाद अयोध्या के राजा अज दोस्ती ल रिश्तेदारी में बदल दिस। बोलो शंकर भगवान की जय हो। छत्तीसगढ़ के राजा घर आइस, तोर नोनी ला मोर बेटा बर देबे का? खुश छत्तीसगढ़ के राजा, दोस्ती रिश्तेदारी में बदल गे। अब कौशल्या अउ दशरथ के बिहाव तय हो गे। बोलो शंकर भगवान की जय हो। त एकर खबर कोन ला मिल गे? इकर शादी तय होइस तेला कोन जान डारिस? कोन? अरे लंका में बैठे, लंका में बैठे, अरे लंकापति रावण, लंकापति रावण। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। हरि के भजन बिना, प्रभु भजन बिना। हरि के भजन बिना, प्रभु के भजन बिना। हरि के भजन बिना, प्रभु भजन बिना। हरि के भजन बिना, प्रभु के भजन बिना। हरि के भजन बिना, ए काया का काम, ए काया का काम। जतन करो, जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। भजन कर लो राम के, भजन कर लो राम के। भजन कर लो राम के, भजन कर लो राम के। बोलो शंकर भगवान की जय हो। दूनों झन के शादी तय हो गे। खबर चल दिस लंका, रावण ला पता चल गे, रावण बौखला गे। क्या? अरे दशरथ अउ कौशल्या के शादी होत हे। क्या? अउ का, क्या, क्या? शादी हो? रावण कथे, नहीं, यदि इन दोनों का मिलन हो गया तो मेरा मारने वाला आ जाएगा। रावण ला पता रहिस, रावण ला पता रहिस कि मोर मरन काकर हाथ में, दशरथ अउ कौशल्या के पुत्र हाथ में, तेरा काल। रावण कथे, नहीं, मैं नहीं मरों, मैं नहीं मरों। बस्ती वाले मन कहाँ हे, पारा वाले मन? त तोला कोन मारत हे महाराज? अरे आय नहीं हे, लेकिन एकर शादी होही त मोर काल जनम लिही। बोलो शंकर भगवान की जय हो। त कइसे करबे? दोनों का शादी नहीं होना चाहिए किहिस रावण। दशरथ और कौशल्या का मिलन नहीं होना चाहिए। ओकर खबरिया कथे, त तोर केहे ल कइसे होही? वो तो दुनों झन के ददा रिश्ता तय कर डारिन, दिन तिथि तारीख तय होगे, अब मड़वा गड़इया हे, अब कइसे करबे महाराज? रावण कथे, रावण किहिस तेल ल चढ़न दे। हाँ, बने करे। अइसे लानथे, सब जगह लानथे, देखथे तहां। हाँ, मोला जाड़ नी लागे, मोला बिक्कट पसीना छूटथे। हाँ, का बात? मैं कलेचुप वाला नो हों, एकदम अइसे बइठ के अइसे होइस महाराज। सीधा, सीधा, सीधा। काफी हे, अतका काफी हे। धन्यवाद पंखा लाने बर। बोलो बजरंग बली की जय हो। दू घाव ताली बजा के, रट रट फट फट, तैयार हो जाओ, आगे कथा में गोता लगाए बर। हरे रामा, हरे रामा, रामा रामा, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, हरे रामा, हरे हरे। हरे रामा, हरे रामा, रामा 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 रामा, हरे हरे। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। हाथ ऊपर करके नारा लगा लो, जय जय श्री, जय जय श्री, हर हर महादेव। हल्का लागथे निमान से। तब दशरथ अउ कौशल्या के शादी तय होगे, दिन तिथि तारीख बंधा। रावण का किहिस, तेल ला चढ़न दे, मैन ला नचन दे, बरात ला। पारा के मन कथे त का बाँचिस? तेल ला चढ़न दे कथस, मड़वा ल नाचन दे कथस, अउ बरात ला जान दे कथस, त बाद में ते कइसे करबे? रावण कथे, सुनत रह, मैं का करूं? अरे दुल्हन हर ले आऊंगा, दुल्हन को हर ले आऊंगा। ओकर बगल वाला कथे, छोकरी एके झन बइठे रही, दुल्हिन छोकरी एके झन रथे का? एके झन छोड़े रथो का? ढेड़हिन, सुवासिन, सखी, सहेली, मौसी, काकी, बड़ी, बीच में रथे नी। हाय दुल्हिन वो। हाँ, रावण कथे, ते देखत तो रह, ऐसे पैंतरा अपनाऊंगा, दशरथ बराती भर जाएगा, दुल्हिन को नहीं पाएगा, हरण कर लूंगा। रावण प्लानिंग बना दिस। बोलो शंकर भगवान की जय हो। अब एला अयोध्या के मन का जाने, छत्तीसगढ़ के मन का जाने, वो दस मुड़िया दूसरा सोचत हे। रावण इहिंचो तेल चालू अउ उहिंचो तेल बाजा चालू। बिहाव बाजा वो। अउ बिहाव बाजा बाजिस, ते बिहा घर में सब बउरा जथे। हाँ। वो बाजा अच्छा सबला अपन मस्ती में ले लेथे। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ, शादी घर में देखे हा? बाजत रही बाजा, देखत रही अंते अउ रेंगत रही। झपा जाय। हाँ। हरदी पिसइया छोकरी मन। त? कहाँ मरे हरदी? वो लोढ़ा ल मिला देथे। दूनों डहा दशरथ के तख्त अउ कौशल्या के तख्त, एक तेल चढ़ी गे, एक तेल चढ़ी गे, देवर नारायण। आँख में कन कन, बाबू माथे में मऊ। आँख में कन कन, बाबू माथे में मऊ। शादी चालू हो गई दूनों जगह। त दुल्हिन के शादी हर रोवई, बेटी के बिहाव, तेल चालू होथे ततका बेर ले रोवई चालू। तेल चढ़ाए के बेर अछरा देथो नी। दूल्हा दुल्हिन ला वो। दुल्हिन का तेल चलत हे, कौशल्या के अछरा दे हे सियानी। एको झन अब्बड़ नाक तीरथे रोवइया मन। आँखी कम बोहाथे, नाक जादा बोहाथे। बोलो शंकर भगवान की जय हो। सात तेल चढ़ाइन, सात तेल उतारिन, खूब नाचिन। नी नाचिन होही का? दशरथ के बिहाव हे त नाचिन होही नहीं? अरे जब तोर बेटा के शादी होथे ते नाचता, ओतका बड़ा अयोध्या के राजा के बेटा हे। हाँ? लेकिन मंगल गा, पहिली के ला कहाय मंगल गा, भजन कीर्तन चले, रात जागे, बिहान दिन बरात जा। हाँ? भजन कीर्तन चलथे अउ सांझ के ले कोचकई होत रथे घर वाला। मड़वा व्यवस्था हे नहीं। अब कहूँ व्यवस्था रहि गे, त वो मड़वा में जगह नहीं धरे नचइया। अब व्यवस्था नहीं हे, त नाचे ल जात रही, तेला ओती का ते लहुटा दी। कहाँ जाबे भैया? कुछ नहीं, कुछ नहीं हे। अब कुछ नहीं हे, तिहाँ झंग-झंगार हे। आज के आदमी नशा में जादा कूद देथे, खुशी में कम। ये जमाना ता कहाँ मड़वा घर में ददरिया चलथे दीदी, चलथे नहीं। तुहरो दान, हमरो दान, झगरा खोत ले नापथे। हाँ। राम धरे धनुष, लखन धरे बाण, सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो। जय हो। बोलो शंकर भगवान की। तीन ताल दिस हमर तबला, दिग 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 दिग। झचका डारथस रे। बोलो दुर्गा मैया की जय हो। खूब नाचिन गइन, उत्सव मनइन, दूल्हा राजा के सिंगार करिन। नउहा के लानिन, बरात जाना हे, छत्तीसगढ़ बरात आना हे। कहाँ के मन ला? अयोध्या के मन ला। नउहा के लानिन, अउ नचाथे, नउहा के लानथे त जतका डेढ़िन सुवासिन मन दूनों पर्रा ल जोर दिन, दूल्हा ल बइठार दिन, चद्दर ल तोप दिन, भरवा काढ़िन। अउ पर्रा सुद्धा तोला झूलेना, झूलेना, बने धरना दीदी खसलथे। आए रे दुलरू बाबू, तोर सासे ला लेगे ढोल। सात घाव नचइन, भीतरी म खुसेरिन, सिंगार चढ़े लगे। धोती शेरवानी, मोजा जूता कमर कटार, हृदय आभूषण, बाजूबंद, गल में हार, कान में कुंडल, तिलक सारिस, फेंटा दूल्हा ला। ओकर बाद घम घम ले मऊ। घम घम ले वाला। अब तो देखे ल नी मिले। निमांस। पहिली के मऊर कइसे रहय बताओ? जुन्ना डोकरा मन पहिने होही। जुन्ना सियान सियानिन मन पहिने होही वो मऊर ला। पहिली के मऊर कइसे रहय तेल बतात। मान लो, ये इसने ओरमे रहय वो, मऊर ला बांधे तहां नी दिखे। त ढेढ़ा ढेढ़िन मन रेंगाय। हाँ। अउ ढेढ़ा ढेढ़िन नइ हे, पहिली दूल्हा ल देखे बर रहय त कइसे देखे पता हे? इसने देखे हो, नी पूछ ले सियनहा मन ला, ओमन बांधे। दूल्हा ल देखे बर तरस जाय, बरात जाय तिहा गांव म। दूल्हा के पूरा चेहरा ल कोई नी देख सके। अइसे रहय पहिली के मऊर हा, घम घम ले। जादा गरमाथे तब। परघनी म लेट हे, तुसने करे। उही वाला मऊर ला देखते के त गाना बना हे। कते मन? वो दुनिया वाले मन। चेहरा छुपा के रखना, सेहरा सजा के रखना। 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 होइगे। दूल्हा के मऊर बंधा गे घम घम ले। अच्छा, एक बात बताओ, तीर में बरात जाना हे त जादा भीड़ रथे कि लंबा जाय बर रथे त? अब इहां ले लोहारा जाना हे बरात, त ओतेक इंटरेस्ट आ, त रोज के दिक्कत हे। अब मान लो तुम्हार गांव ले बरात जाना हे चंद्रहासिनी, त जेला नी कहे रबे ते बस में बइठी। तोला अउ डबल किराय करे ला। त अयोध्या ले छत्तीसगढ़ आना हे, सैमो सैमो बराती तैयार हे। चपरासी चिल्लात हे अयोध्या गली में, "चलो, चलो, चलो, अरे जल्दी तैयारी करो।" सबके में चपरासी रथे नी, अई छड़ीदार बा। हर समाज में रथे। शादी वादी माढ़ही नहीं, तहन बलाय काम ओकरेच हे। तेल चढ़ाय ला चलो, भात खाय चलो। वो बेचारा चलो, चलो। सबके जोड़ी हे, केवल इंसान के जोड़ी नहीं हे। बोलो शंकर भगवान की जय हो। 84 लाख योनि बना हे भगवान, सबके जोड़ी जवान अउ सबके बाल गोपाल हे। अबे कुकरी तक जोड़ी हे, कुकरी तक लोग लइका हे, कुकुर के तक जोड़ी हे, ओकरो लोग लइका हे, चांटी तक जोड़ी हे। कहा हे तुमन का? ओकरो लोग लइका, मतलब सब योनि में भगवान गृहस्थ बसाय, वो बनाने वाले। लेकिन सबके शादी ल हमन नी जानन, जानथन का? उंकरो होथे, उंकरो शादी होथे। बेंगवा बिहाव जानथो? बेंगवा के बिहाव होथे, ओला ते सुन सकथस। बोलो शंकर भगवान की जय हो। अच्छा बरसात लगही, रझ रझ पानी गिरा, सनन सनन रहा। सुनबे ते हे साल भर। उंकर छड़ीदार नरियाथे। चल बरात, चल बरात, चल बरात। नरियाथे नी। चल बरात, चल बरात। त उंकर सगा मन पूछथे, "कोन कोन जाबो, कोन कोन जाबो?" त पथरा चिपा म नान नान मेचका रथे, तेकर चालू रथे, तेमे, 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 तेमे। सगा मन कथे, "बिकट अकन हो गेन भइया, कामे जाबो, कामे जाबो, कामे जाबो, कामे जाबो?" तब भिंदोल बेंगवा ल सुनबे, भिंदोल बेंगवा बताथे, मैं बुकिंग करे टेम्पो, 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 वो टेम्पो राखे। बरतिया मन कथे, "अतका एकन आदमी कइसे टेम्पो म मइके एकले? अतका झन बरतिया कइसे तो टेम्पो म मई नियमन?" तब बाहरा नार में बड़े बेंगवा रथे, डाहनी वाला, वो चिल्लाथे, "जे टेम्पो म नी हमाहू त मोर गाड़ी म जाहू रे।" त तोर गाड़ी का ए बाबा? त बाहरा नार वाला, मेटाडोर, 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 वो मेटाडोर ले। सब बरतिया इहिचो के तैयारी होथे। सज गए रथ घोड़े हाथी, चले हैं महाराज के बराती। सज गए रथ घोड़े हाथी, चले हैं महाराज की बरात। सज गए रथ घोड़े हाथी, चले महाराज के बराती। सज गए रथ घोड़े हाथी, चले हैं महाराज की बरात। चले हैं बराती, देखो चले हैं बराती। चले हैं बराती, देखो चले हैं बराती। ओ चले हैं बराती, देखो चले हैं बराती। चले हैं बराती, देखो चले हैं बराती। जय हो। सज गए रथ घोड़े हाथी, चले महाराज के बराती। सज गए रथ घोड़े हाथी, चले हैं महाराज की बराती। सज गए रथ घोड़े हाथी, चले महाराज के बराती। सज गए रथ घोड़े हाथी, चले महाराज की बराती। बोलो सियापति रामचंद्र की। जय हो। पहुंच गे छत्तीसगढ़। त जे दिन अयोध्या ले दशरथ निकलिस बरात धर के, उही दिन लंका से निकले लंकापति। एक झन दुल्हिन ल बिहा करे बर जात हे, अउ एक झन ह दुल्हिन ला चोराए बर जात हे। दुल्हिन हे एक, ले जाने वाला। त दूल्हा ह रथ में आथे, अउ चोट्टा ह हेलीकॉप्टर। देखे, दूल्हा रथ में आथे, अउ चोर रावण सागर पार कर आकाश में उड़थे। दुनों दुनों छत्तीसगढ़ प्रवेश कर। त दूल्हा परघनी भांठा कर उतरिस, अउ चोट्टा, चोट्टा अंधियार में आथे, धुन दिन मान जाई। हैं? अंधियार में आथे नहीं, ये धोखा दिन मान आथे। रावण दिन मान आथे, अति मायावी। हाँ, दूल्हा उतरिस परघनी भांठा बरात, लेकिन रावण कुलदेवी मंदिर, कुलदेवी मंदिर रावण उतरे। देवी मंदिर। जय हो। आए हस ते जाए बर हे काली, शिवरा तोर मन के नोहे। आए हस ते जाए बर हे काली, शिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। ओ तोर मन के नोहे, जा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे, जा तोर मन के। जय हो। बिन पिंजरा होही खाली, पिंजरा तोर मन के नोहे। बिन पिंजरा होही खाली, शिवरा तोर मन के नोहे। आए हस ते जाए बर हे काली, शिवरा तोर मन के नोहे। आए हस ते जाए बर हे काली, शिवरा तोर मन के नोहे। बोलो भागवत भगवान की। भगवान की लीला देख, रावण उतरिस कुलदेवी, मतलब शीतला। कते कर उतरिस? शीतला मन। रजवाड़ो देवी। काबर उतरत शीतला मंदिर कर? रावण पंडित हे। रावण हा वेद के ज्ञाता, वेद के ज्ञाता पंडित हे। गोठियाय करो दाई हो, का डर रहा था। ओला पता हे, शादी के पहिली राजा के बेटी माता रानी के पूजा करे बर आही। बोलो शंकर भगवान की जय हो। साकोचार में बइठे के पहिली पूजा करवाए के नियम। अब ये जतकी बेर मंदिर रही, ततकी बेर चोराना हे लंका दहन। वो प्लानिंग करके बइठे, अपन हेलीकॉप्टर ला तक लुका दिस, अपनो सपट गे। एती काल सुनो, दशरथ के बरतिया मन निकालिन आटम बम। नौजवान साथी ध्यान दे, बरात जाना हे त फटाका को सेंक के जाना चाहिए। बरात जाना हे त फटाका ला सेंक के जाना। बरतिया मन ला देखे, जेकर जादा भीड़ रथे नहीं, तीकर बरतिया छोकरा। फटाका फोरत हे तेहा, अउ चार पांच झन ला देखत हे, देखा। निडर राव के हे। एकदम आराम से रेंगत हे, ओकर फटाका सोरसोरा गे। तब बेइज्जती सेंक के जाए। अयोध्या के फटाका। हल्ला हो गे, बरतिया आगे, आगे, आगे। चलिन परघाय बर स्वागत। छत्तीसगढ़ के राजा, अवध के राजा, दूनों झन समधी भेंट होइन। उंकरो बाजा बाजाथे, इंकरो बाजा बाजाथे, उंकरो आदमी नाचथे। नाचथे नी? अई परघा निमो, निमार से। पहिली रात किन परघा नी होय, हमर डहन ला बतात। 12 बजे काय रतिस बरतिया ना खवा के बइठार देतिस, लेकिन रात किन होय परघा नी। अइसे वाला रहय वो दारी, गैस। मेलथल वाला, मेलथल वाला गैस। हाँ। अब वो गैस जलाथे तेकरे अंजोर में परघा नी होय। वो तो एक कनक रेंगतिस तहान वो गैस वाला कुछ बुता। वो हवा धरे। अब कस के फूंक मार लेतिस, अब एक ठन काड़ी धरे रहय, काड़ी। कई घांव कोचकई मेंथले फूट जा। अउ मेंथल नइ हे। त अंधियार में कइसे? त टायर ला जलाय। पहिली रात किन के परघनी उसने चले। अरन बरन के पार नी बाजे हमर डहन पहिली। एक्के ठन पार रही परघनी के। गिद, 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 निक, निक, गिद, निक, निक, गिद। तोला नाचे बर हे त नाच, नी तोर खुशी के। आजकल के बजनिया मन जिसने गाना, तिसने पार रथे नी। हाँ? त तो 2 बजे भोमरा म घोंडात रथे बरतिया छोकरा मा। अच्छा भीड़ रही तेकर देखबे ना, तुंहर गांव में सो बरात हे। अब एक झन अइसे करिस, त वो नवा कुर्ता दबा के पहिने हे ते ह। अउ नगीना धुन जाजा चलिस तहन घोंडइया देथे वो, ओ पार फट फट ले गोबर हे। बोलो शंकर भगवान की जय हो। परघा के लानिन, जेवनासा दे दिन। ओकर बाद सब बरतिया मन बर नाश्ता आइस। कोनो गांव के बरतिया होय दाई, नाश्ता करत ले एक संघरा रथे, ओकर बाद बरतिया कुचिल नी पा। अउ नाश्ता करिन, तहन डेरा म कोन कोन रथे, तुमन पक्का जानहू, लाल भाजी खवाए जाथो नी। दूल्हा, ढेड़हा अउ दू चार झन ओ खोखो खाखा मन। अउ जतका जवनहा छोकरा पटाछुर नाश्ता करिन त। अउ एक संघरा नी किंजरे बरतिया, अलग-अलग भाग में बंट जाथे। हैं? पांच छह झन तरिया पार, हल्के फुलके। अउ चार पांच झन गांव के बहिर प्राइमरी स्कूल कर बोरिंग हे, ते करा जाके अउ गोठिया गोठिया के छबड़ा गे। बाद में एक झन बोरिंग ल ओंटिस, बोरिंग बिगड़ गे। मुहूं ल कामे धोबो भैया, परसा पान ल टोर अउ पोंछ के गांव पानी मांग के धोबे। बरतिया मन के टेस्ट देख, हाँ? कुछ बराती पान ठेला कर मंडराथे, हाँ? सिगरेट है? अब देखत हस ठेला हे, तेकर बावजूद पूछथे नहीं आदमी, कितना मूर्ख है। बोलो शंकर भगवान की जय हो। अरे पान ठेला हे, ओकर कामे, सिगरेट है? अब बरतिया कि का कही वो ठेला वाला, हवे भैया, लाना तो दो। वो घर में बीड़ी नहीं पिए, वो छोकरा, अउ उहाँ बरात जाही तिहाँ सिगरेट, अउ अइसे दबाथे, अइसे नहीं पिए, अइसे करही हो। अउ माचिस नहीं धरे, काबर? पीने वाला माचिस धरे रहिथे, ये तो पिएच नहीं बीड़ी बीड़ी। त सुलगे नहीं हे, तेला चपक डारिस। खुल्ला माचिस हे, खुल्ला माचिस। ए दे दादा। त ओला देखत हे गांव के मन ना, बरतिया छोकरा कहिके, त बने कही कथे धुन काथे, इतना जोर से मारही, मसाला चिरा के फेंकाथे। तेकर बाद वो सुलगही। हाँ, सिगरेट सुलग गे, लेकिन याद रख, ओह पिए बर नहीं जाने, देखाय बर अइसे दबा हे, अउ जादा आदमी ओला देख दिन, त जोश के मारे साय तीर दिस, साय तीर दिस। कुहरा निकाले नहीं आय, तीरे बर तो तीर दिस, कुहरा निकाले ला वो अपने कुहरा में। त अतकी कर, जतका ल ते सह ल सकस। बोलो शंकर भगवान की जय हो। एती खाल सुनो, बरतिया मन के स्वागत चलत हे। रानी अमृत प्रभा कहे लग गे, बेटी हो। काय रानी दाई? जा मोर बेटी ल पूजा करवा के ले आनो रे। बरतिया ल परघा डारिन, साकोचार में बइठना हे, जा माता रानी के पूजा करा के ले आओ बेटी, जाओ। बीच में माता कौशल्या, अगल बगल दासी, पूजा के थाल धरे हे, अब माता रानी के मंदिर जात हे। बोलो जगदम्बा मैया की जय हो। जय अम्बे जगदम्बे भवानी, आदि शक्ति महारानी। जय अम्बे जगदम्बे भवानी, आदि शक्ति महारानी माँ। जय अम्बे जगदम्बे भवानी, आदि शक्ति महारानी माँ। जय अम्बे जगदम्बे भवानी, आदि शक्ति महारानी माँ। आदि शक्ति महारानी, दुर्गा जग कल्याणी। आदि शक्ति महारानी, दुर्गा जग कल्याणी। जय अम्बे जगदम्बे भवानी, आदि शक्ति महारानी। जय अम्बे जगदम्बे भवानी, आदि शक्ति महारानी। जय अम्बे जगदम्बे भवानी, आदि शक्ति महारानी माँ। जय अम्बे जगदम्बे भवानी, आदि शक्ति महारानी माँ। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। थोड़ा जोर से जय कहो दाई हो। हाँ, बोलो बजरंग बली की जय हो। बहुत बढ़िया। पूजा करे बर जइसे मंदिर गिन, त मंदिर के आघू म का बंधाय रथे? का बंधाय रथे? घंटा रथे नी? पूजा करइया पहिली खुसरते साथ बजाथस। तेकर बाद ते मंदिर में, जइसे कौशल्या मंदिर में जाके घंटी लगा, रावण ला सिग्नल मिल गे। दुष्ट दुराचारी दसकंदी रावण प्रकट हो गे। अउ अइसे माया करिस, अंधेरा गायब, अंधियार। माता रानी के मंदिर में अंधियार। कतका पन अंधियार? त अंधियार ह तीन चार किसम के होथे। सांझ, देख शुरू कहाँ ले होथे? सांझ, मुंधियार, भैंसा मुंधियार, अंधियार, अउ सबले खतरा काय रथे? गिटिक, गिटिक। आघू म खड़े रही तेकर ऊपर झपा जबे नहीं दिखे। मंदिर में उसने घिटिक अंधियारी, सब खड़े हे लेकिन एक दूसरा कोई नहीं दिखत, सब चिल्लाय। रावण कौशल्या ल मोक दीस, उठाइस, विमान में जोर दीस, आकाश में उड़ गे, गर गर गर, हरण कर लेगा। अउ आकाश में उड़ाइस, माया ल समेट दीस, मंदिर में अंजोर, देखिन त दुल्हिन गायब। पूजा करे ला आहे ते संगवारी छोकरी मन एती ओती दौड़ दौड़ के चिल्लाय, "कौशल्या, कौशल्या, कौशल्या!" रही त हरण करके लेगे रावण। बोलो शंकर भगवान की जय हो। हपटत गिरत दौड़त आइन, हपटत गिरत दौड़त आइन। हाँ, रानी दाई, रानी दाई, रानी दाई। का? राजकुमारी नहीं। तोर घर बरात आके बइठे हे, बेटी गायब हो जाही, बड़ा दुख के बात हे। रानी रोय, राजा रोय, मैं का करों, कइसे करों, का मुंह लेके जाओं, अयोध्या के राजा ला का बताओं? जब राजा रानी रोइन, गांव के सियान प्रमुख जन मन कथे, चिंता मत करो ला, रोने से काम नहीं बनेगा, पूरे छत्तीसगढ़ की इज्जत का सवाल है। तब कइसे करो बाबा? दूसरा दुल्हन तैयार करो। अरे त एकर बर बरात आहे कथे दुल्हिन बन जाही। त शादी नेवता कोन आय रिहिस? कौशल्या के विवाह में नेवता म आहे कोन? काशी के राजकुमारी, काशी नगरी के राजकुमारी। अउ काशी राज सौमित्र के पुत्री, जेकर नाम सुमित्रा। बोलो सुमित्रा मैया की जय हो। त काशी राज अउ छत्तीसगढ़ के राजा परम मित्र रिहिस। मितान, मितान ला रोवत देखिस, काशी के राजा सौमित्र कथे, ना रो, मित्र वही जो दुख के समय काम आए। आज से मेरी पुत्री सुमित्रा आपकी होई। बोलो शंकर भगवान की जय हो। अउ जतका जानत रहा ते मन ला ऐलान कर, सावधान, ए बात ला जे गोठियाही बहिर सूली के तख्त में चढ़ाया। दब गे। दुल्हिन कोन ला बनाइन? सुमित्रा ला। अउ सुमित्रा ला 16 सिंगार में सजा, एद मोर दहन ला देख, अउ चुनरी ला अउ मड़वा में निकाल दी। पिता के इज्जत बचाए बर, माँ बाप के लाज रखे बर आज्ञा के पालन करिस। सुमित्रा दुल्हन बन के बइठ गे। बोलो दुर्गा माता की जय हो। दशरथ के गांठ ला सुमित्रा सन महाराज जोर दिस, महाराजो ल तक पता। तब साखोचार चालू। छोकरी के पिताजी आओ, कन्यादान करे बर आओ, त दू झन बाप खड़े हे, एक झन जनम देवइया अउ एक झन गोद लेवइया। त छत्तीसगढ़ के राजा ह अपन मितान ला अँखियाय, ते बेटी ल जनम दे हस, ते जा, ते जा। त वहू आँखी म गोठियाय, तोर बेटी बर बरात आहे, अउ कन्यादान बर मैं जाहूँ त पकड़ा जाहूँ का। मोर बेटी ल तोला दे देंव, तिही कर कन्यादान। सुमित्रा कन्यादान करिस छत्तीसगढ़ के राजा भानुमंत। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। शादी हो गे दशरथ अउ सुमित्रा के, कोई ल कानो कान खबर नहीं। अब बरतिया खाना खाइस, ते घर वाला ल तंगइस। हाँ, अब बेटी ल आधा रात के निकाले बर हे, त ते काला भात खाबे। वो टिकान उसलिस तहन रोवई चालू हो गे। लाइफबॉय साबुन ल जे ठन जोर दे हो। तीन ठन मंजन डब्बा हे मंदिर चा। बोलो शंकर भगवान की जय हो। साबुन डब्बा, पार्ले बिस्कुट, अब्बड़ ख्याल करथे वो महतारी मन बेटी बिदा। जोरन में रखे बड़ी जो। ता तिवरा तक जोर दे हंव बेटी, ते अब्बड़ खास। ओकर मनपसंद चीज ला जोरन में जोरथे। बोलो भागवत भगवान की जय हो। सुमित्रा मैया के विदाई होय लग गे। कहाँ से? छत्तीसगढ़ से। तै पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। तै पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। तै पहुना होगे, आज ले हमर बर बेटी पहुना होगे। दाई ददा के दुलौरिन बेटी, दाई ददा के दुलौरिन बेटी, तोर छूट गे अंगना दुआर, पहुना होगे। आज ले हमर बर बेटी पहुना होगे, तै पहुना होगे। आज ले हमर बर बेटी पहुना होगे। बोलो दुर्गा मैया की जय हो। छत्तीसगढ़ से विदा होगे दशरथ के बरात, दुल्हिन ला डोला में लेके अयोध्या में परघा के लेगिन, आरती उतारिन। घर आय बहुरिया गृह लक्ष्मी। भीतर घर ह कब सुखी अउ संवर जथे? दुए झन ह बनाथे अउ दुए झन ह बिगाड़ देथे। बोलो शंकर भगवान की जय हो। कामे टूटथे? सास अउ बोहो, सास अउ बहू नहीं, बोहो। जे हा ओला बोहो कहाथे, अपन बेटा के अर्धांगिनी बोहो, अउ जे ओला सास, तहन ओ घर ह रोहो पोहो। ओ कहाथे बोहो, त रोहो पोहो नहीं। यदि आहे ते नोनी ओला माँ कहि दिही, अउ वो ओला बेटी कहि दिही, त वो घर संवर जही। बोलो शंकर भगवान की जय हो। जइसे माता सीता कौशल्या ला माँ किहिस, अउ कौशल्या ओला बेटी किहिस। बोलो शंकर भगवान की जय हो। रिश्ता महतारी बेटी बन जाय, सास बहू के, तो आनंद ही आनंद, प्रेम ही प्रेम। आज परघा के लेगिन, आरती उतारिन, महल सौंप दिन। अउ महल सौंपिन त रात किन के बाद पलंग में दुल्हिन हा बइठ अउ रोथे, काबा मोला जानही तहां पे दशरथ आइस, दशरथ आइस अउ कते कर चल दी। दशरथ आइस अउ दुल्हिन के घूंघट ला उठाइस। अउ जइसे उठाइस, सुमित्रा ला देख के पलंग से उतर गे दशरथ। कौन है तू? मेरी कौशल्या का कहाँ है? गोड़ में गिर गे अउ रोइस। मोरे सन तोर शादी होय हे, मिही तोर धर्म। त कौशल्या का? तब रो रो के बताइस सुमित्रा, काला उहाँ के घटना ला, हाँ? बात अइसे, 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 अइसे बा। तोर मोर शादी होगे। अब कतेक ला गोठियाहूँ वो पाल, सब घटना ल बता दी। दशरथ कथे, नहीं, ये शादी छल से हुआ है, मैं तुझे अभी नारी का दर्जा नहीं दे सकता। बोलो शंकर भगवान की जय हो। तुम्हें धर्म पत्नी के रूप में नहीं स्वीकारूंगा, पहले मैं कौशल्या का खोजा करूंगा। कौशल्या ल किरिया खा खोजे ल निकल गे रघुवंशी दशरथ। हाँ, यदि कौशल्या को नहीं खोज पाया तो लौट कर अयोध्या नहीं आऊंगा। बोलो भागवत भगवान की जय हो। अउ रावण चोट्टा का करिस, चोरा के लेगिस, एक पेटी में बंद कर, राघव मछली के हवाले कर दिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। मायावी मछली राघव, उहिच ल कथे तिमिंगल। बोलो शंकर भगवान की जय हो। छुपा दे, कौशल्या का पता किसी को पता ना चले। चल दिस लंका, बेखौफ हो गे रावण। अब मैंने अपने काल को जीत लिया। काल को। कइसे गुड्डू आही देख तो। दशरथ निकल गे खोजे बर, धरती आकाश एक कर दिस दशरथ, जगह जगह। अब तिही बताबे दाई, आदमी गंवाही त ते तरिया म जाबे का मछरी का? फलानी ला देखे हस का रे माड़ी कहिके। आदमी गंवाही त कोन तरिया जाही मछरी कोत? रावण मछली कर लुका दिस, छुपा दिस। दशरथ के खोजा चालू। अरे अंतिम तलाशी, अंतिम तलाशी, अगस्त कुटी पहुंचे, अंतिम तलाशी, अगस्त कुटी पहुंचे। सांवरा मेरा सांवरा, सांवरा मेरा सांवरा। सांवरा मेरा सांवरा, सांवरा मेरा सांवरा। लूट कर ले गया दिल जिगर, लूट कर ले गया दिल जिगर। सांवरा जादूगर, सांवरा जादूगर। लूट कर ले गया दिल जिगर, लूट कर ले गया दिल जिगर। सांवरा जादूगर, सांवरा जादूगर। सांवरा जादूगर, सांवरा जादूगर। सांवरा जादूगर, सांवरा जादूगर। बोलो भक्तर भगवान की जय हो। अंतिम तलाशी में अगस्त मुनि के कुटिया पहुंचिस। कोन? अयोध्या के राजकुमार दशरथ। हालत खराब हो गे रहा। रथ ला खड़े करिस, पांव के पनही ल हेरिस अउ गुरु के चरण में जाके गिर गे, डंडा शरण त्राहि माम। अगस्त मुनि देखिस, ओहो, इतने बड़े अयोध्या के राजा, किस चीज की कमी है, कैसी दशा, क्या हुआ? दशरथ रोइस अउ कथे, महाराज, मैं मोर बांध के गे रहेंव, मोर कौशल्या कहाँ हे जा, कहाँ गंवा गे? त अगस्त मुनि ध्यान लगा के देखिस अउ बता दिस दशरथ ला। बोलो शंकर भगवान की जय हो। जात हो दीदी? आबो कथे। बोलो भागवत भगवान की जय हो। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे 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 चरणों में प्रणाम। बोलो शंकर भगवान की जय हो। अगस्त मुनि बता दिस दशरथ, तोर पत्नी ह जाय नइ हे, गंवाय नइ हे, कौशल्या के हरण करिस रावण। दशरथ ल बता दिस। दशरथ अति क्रोधित, गुस्सा में भर गे, आवेश। अगस्त मुनि के आश्रम से निकलिस अउ रथ से धनुष उठाइस अउ मंत्र आवाहन करिस। अब मंत्र आवाहन करते ही धनुष में बाण संधान हो गे। काल ला सुमर दिस दशरथ अउ धनुष में संधान कर आदेश कर दिस, जा, यदि मैं दसेंद्रिय विजेता दशरथ हूं तो ये बाण का प्रभाव लंका के रावण का नाश कर दे। बोलो शंकर भगवान की जय हो। मार दिस बाण। रावण मरण बर दशरथ बाण मारिस। वो बाण में काल लिखा गे रावण। छूट गे बाण, रावण मरण बर। ब्रह्मा का आसन डोल गे। ब्रह्मा का आसन डोल गे। ब्रह्मा कथे, ये अनर्थ हो गया, गड़बड़ हो गया। पल्ला दौड़िस विष्णु भगवान का, विष्णु जी, हे नाथ नारायण वासुदेवा, जागो। त लक्ष्मी चरण दबात रहा। अउ विष्णु भगवान आराम से। ब्रह्मा जी आइस खड़बिड़ खड़बा, त्राहि माम। लक्ष्मी सट ले उतर गे पलंग ले। विष्णु जी कथे, लक्ष्मी जी, दू कप चाय मढ़ा, दू कप चाय। ब्रह्मा कथे, मैं चाय पिए बर नइ आंव। त कइसे हो गे? वो तो मोर पूरे डायरी ल चीरे लागी भैया का। मैं जतका लिखे हों ते सब ल चीरे लागी। कइसे हो गे? रावण का मरण आज नहीं है, लेकिन रावण मरने वाला है। विष्णु कथे, नहीं है कथा, त कइसे मरी? वो तो जबरदस्ती टिपाथे भैया। जेला मारना नहीं है, ते मारथे रावण ला। बोलो शंकर भगवान की जय हो। विष्णु जी पूछिस ब्रह्मा ला, आपने क्या लिखा है? तब ब्रह्मा की, रावण को दशरथ का पुत्र राम मारेगा। त का हो गे? राम अभी पैदा नइ ले, ओकर ददा रोक, बाण ला रोक। रावण मरण आज नहीं होना। बोलो शंकर भगवान की जय हो। विष्णु भगवान पूछिस, टिपत हे? टिप डारे हे, त कइसे करहूं? टिपत रतिस ते राखतेंव, तिहीच कथस टिप डारे, कुछ नहीं हो सकता। ब्रह्मा कथे, तोर डायरी चिरातिस त तोला जियान। तुही मन ब्रह्मा बनाए हो, मोर लेखनी कट जाही, त का काम के मैं विधाता? कोई तो युक्ति होही विष्णु जी। विष्णु जी कथे, सुनो ब्रह्मा जी, जिस काम को सारी दुनिया में कोई नहीं कर सकता, उस काम को एक अकेला कर देता है। वो कौन? कण कण में वो समाया है, कण कण में वो समाया है, मेरा भोला नजर जी आया है। कण कण में वो समाया है, मेरा भोला नजर जी आया है। कण कण में वो समाया है, प्रभु कैसी तुम्हारी माया है। कण कण में वो समाया है, प्रभु कैसी तुम्हारी माया है। प्रभु कैसी तुम्हारी माया है, कैसी तुम्हारी माया है। प्रभु कैसी तुम्हारी माया है, प्रभु कैसी तुम्हारी माया है। कण कण में वो समाया है, प्रभु कैसी तुम्हारी माया है। कण कण में वो समाया है, प्रभु कैसी तुम्हारी माया है। कण कण में वो समाया है, हरि कैसी तुम्हारी माया है। कण कण में वो समाया है, प्रभु कैसी तुम्हारी माया है। बोलो राजा रामचंद्र की जय हो। नामुमकिन ल मुमकिन करइया देवता, देवों के देव महादेव। जरत सकल सुर वृंद, विषम गरल जेहि पान। सागर ल मथिन नी, देवता अउ दानव, त सुनता होय रहिन का? मंथन से जे चीज निकलही, एक घांव के तुम्हारे, एक घांव के हमर। अउ सुनता होके मथिन, सुरुच में डेमोक्रान निकल गे। जहर खतरनाक। देवता मन किहिन राक्षस मन ला, तुमन तो खातो पीतो हो भइया, पी दो ना। राक्षस मन कहाय, वो वाला पच जथे भइया, ये वाला ल पीबो त मर जाबो का। तब ब्रह्मा ल बलाइन, कोई तैयारी नहीं है जहर ल पिए बर। ब्रह्मा जी का आवाहन करिन, ब्रह्मा जी प्रकट। क्या बात है देवता, ये जहर ल पी दे, एला। ब्रह्मा कथे का, मैं बीड़ी ल नी पीऊं, ते तोर अतका पावर वाला जहर ल पी, काकरो गोड़ हाथ टूटे हे त बता, फिट कर दूं कि नी सक। विष्णु ल बलाइन, समुद्र के जहर निकले हे तेला जतने बर विष्णु जी आगे। क्या है? ये जहर ला जतन दे। विष्णु का किहिस, केरा हे ते दे, पेड़ा हे ते दे, माखन हे ते दे, मिश्री हे ते, ये करू वाला ल मत दे किहिस। न ब्रह्मा पीस, न विष्णु पीस, न जतका देवता हे तेकर में पावर। त आखिरी में कोन आइस? देवों के देव महादेव। बोले दे दे। शंकर जी कथे, दे ना। प्रेम से जो दोगे खा दूंगा, पी दूंगा। जेला दुनिया में कोई संभाले नहीं सके, ओकर ताप से सृष्टि में आग लग जाती। ते जहर ला शिव जी धारण करिस, अतका शक्ति हे ओकर में। हाँ, हाँ, उही शंकर करा ब्रह्मा विष्णु चलत हे, अनर्थ हो जाही। त शंकर भगवान आँखी ल मूंद के बइठे कैलाश। सादर जपहु अनंग अराय। सादर जपहु अनंग अराय। तुम पुनि राम, राम दिन राति। तुम पुनि राम, राम दिन राति। सादर जपहु अनंग अराय। सादर जपहु अनंग अराय। ओ सादर जपहु अनंग अराय। सादर जपहु अनंग अराय। बोलो शंकर भगवान की जय हो। शंकर जी ल मनाइन। शंकर जी कथे, क्या बात, रावण का मरण आज नहीं होना चाहिए। दशरथ जी ने बाण छोड़ा है, उसमें रावण का काल लिखा है, उस बाण को रोक दिया जाए। शंकर भगवान कथे, ठीक है, आपका काम, आपका काम हो जाए। विष्णु जी कथे, चल, तोर आवेदन स्वीकृत हो गे, चल। ओला ज्यादा पुचुर पुचुर पसंद नहीं है, ओला आँखी मूंद के भजन कर। ब्रह्मा जी ल किहिस शिव जी, आपका काम हो जाएगा। विष्णु ब्रह्मा जात हे, जात जात ब्रह्मा फेर देखिस, वो खड़े हो के हो जाएगा कहे रहिस ते फेर बइठिस, अउ आँखी ल मूंद दिस। ब्रह्मा कथे, कइसे हो जाएगा? कथे, वो तो उठे रहिस ते फेर बइठ गे भइया, आँखी ल मूंद दिस। विष्णु भगवान कथे, ते चल कथों। हाँ, कथे, चल, चल। इसने में गांजा के नशा में कहि दिस होही त हो जाएगा कहिके। ब्रह्मा जी फेर आगे, भोला, भोला। शंकर जी कथे, अउ का खंगे हे तोला? ते हो जाएगा कथस अउ आँखी ल मूंद के बइठ देथस। शंकर भगवान कथे, अरे, अरे, ब्रह्मा जी, कहाँ गई आपकी बुद्धि? हमें दौड़ना पड़ेगा क्या? शंकर ला दौड़े लागही का? एक जगह बइठे बइठे सारी सृष्टि ल नचा दिही। बोलो शंकर भगवान की जय हो। ते जे घड़ी केहे ते घड़ी तोर काम होगे कहि दिस। ते कर लेटर नहीं हो। बिनु पग चलई, सुनई बिनु काना, अउ कर बिना करम, करई विधि नाना। देवाधिदेव, आपका काम हो गया। त कोन धरिस? न ते रोके, न ये रोकिस, न मैं रोकेंव। त कोन रोकिस? दाढ़ी वाला। अगस्त मुनि शिव के संकेत पाके मंत्र साधन करिस, जात रहिस ते बाण अगस्त के हाथ में आगे। बोलो शंकर भगवान की जय हो। बाद में दशरथ भीतरी फेर गिस। काकर कर? उही गुरु बाबा कर। त जेला टिपे रहय, तेला वो दाढ़ी वाला धर दे गा, बड़े बान ला धर दे गा। अगस्त मुनि दशरथ ल किहिस, बइठ। टिपेच ला सीख गे हस। ते जतका बेर पाबे, ततका बेर टिप देबे। काल किनका कब है, ये तय किया है कौन? विधाता ब्रह्मा। जो लिखे हे, तेकर मुताबिक होही। हैं? जनम विवाह मरण गति सोई, जो जस लिखा तहाँ तस होई। जनम विवाह मरण गति सोई, जो जस लिखा तहाँ तस होई। ओ जो जस लिखा तहाँ तस होई। जो जस लिखा तहाँ तस होई। बोलो भक्त और भगवान की जय हो। जन्म विवाह मरण गति सोई, जो जस लिखा तहाँ तस होई। लिखने वाला कौन? विधाता, विधना। ओकर निकट। दशरथ कथे, त मैं अतका मंतर पढ़ के टिपेंव, ते कोई मत, ए बान 5 पइसा महंगा। अगस्त मुनि उही घड़ी किहिस, दशरथ, तू चिंता ना कर, तेरे ही बाण से रावण मरेगा। बोलो शंकर भगवान की जय हो। रावण का मरण तेरे ही बाण से होगा, लेकिन तेरे हाथ नहीं। जिस दिन तेरा पुत्र मेरी कुटिया में आएगा, मेरे आशीर्वाद के रूप में इस बाण को पाएगा। और जिस दिन लंका में राम के धनुष में यही बाण चढ़ेगा, उसी दिन रावण का अंत होगा। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ, दशरथ के जी खिसिया गे अगस्त मुनि के बात ला सुन। खाली बेटा आएगा, बेटा आएगा कथे, छोकरी के पता नहीं है। कौशल्या ला मराय नहीं है, कहाँ से बेटा आय? तब अगस्त मुनि किहिस, अब खोजना बंद कर, तप कर ब्रह्मा का, ब्रह्मा तुम दोनों का मिलन करवाएगा। बोलो शंकर भगवान की जय हो। तब दशरथ ने तप किया, ब्रह्मा प्रसन्न हुआ और कौशल्या को स्वयं ब्रह्मा ने रावण के कैद से मुक्त किया और दशरथ, तब दशरथ और कौशल्या की शादी हुई। अब लेवा के लानिस अयोध्या, तब पानी उइंचे बर अउ आरती उतारे बर मुहाटी कर कोन निकलिस? सुमित्रा। पानी नी उइंचते हो? त ओती कौशल्या खड़े हे, ते देखे, ये त हमर फूल बाबा के बेटी हे दाई, ते कइसे हमर घर आरती करथस रे? त सुमित्रा रोत रोत कहा, भीतरी डहर चल न त बताहूं। अउ भीतरी में लेगिस कौशल्या ला, अउ पांव परिस सुमित्रा, सब बात ला बताइस। ते मंदिर गे दीदी, ताने पार का होइस जानथस? कौशल्या कथे का होइस? सब ला बताइस ओ रो रो के, बात अइसे, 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 अउ अइसे। अब कइसे, कइसे करना? बोलो दुर्गा मैया की जय हो। अब मोर शादी होगे बहिनी, अउ राजा मोला नी मानो कथे। हाँ? तोर बर मउर बांध के गे रहेंव, कौशल्या च मोर रानी हे कथे, मैं कइसे करों? कौशल्या राजा ला मनइस, पिता के लाज रखे बर ये दुल्हिन बन के बइठे हे, यहू तोर पत्नी च। तब दशरथ दुनों ल स्वीकार करिस, बड़े रानी कौशल्या अउ छोटी रानी, छोटी रानी सुमित्रा, दू झन सुवारी होगे। अउ दुनों के दुनों सेवा करिन पति के। 1 साल बीत गे, 3 साल बीत गे, 5 साल बीत गे। डोकरा मन पूछे दशरथ, कहीं पता चलथे गा? दशरथ कहे, समझ नइ आय बाबा। तैं कुछ नौनी लान लेते रे। हो सकथे एकर नसीब में नइ होही, सही म दशरथ अउ लानिस। कांकेर ले अउ लेगे रानी, के झन रानी होगे? तीन झन। हाँ, अउ तीनों रानी सेवा करे ऊपर करा। तीन तीन। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। बोलो शंकर भगवान की जय हो। नइ आइस बाल बच्चा, बरसों बरस बीत गे, हैं? फिर 10-15 साल हो गे, सियान मन पूछे दशरथ ल, कइसे? हम का कइसे बाबा? त तोर कर चीज के कमी नइ हे राजा, त कइसे करों? अउ लान कहि, अउ लान कहि दिस, अउ सचमुच में दशरथ अउ लानिस। पुत्र के चाह में दशरथ के रानी बढ़ते गिस, बढ़ते गिस, बढ़ते गिस, बढ़ते गिस। 703 रानी बताए गे हे शास्त्र में। बोलो शंकर भगवान की जय हो। 703, 700। ओतका झन सुवारी लानत ले डोकरा हो गे। चुंदी पाके लग गे दे करके। अइसे मुकुट ला एक दिन दर्पण में संवारत रहा, देख पारिस, मैं तो डोकरा हों। हाँ? एक बार भूपति मन माया, एक बार भूपति मन माया, भय गलानि मोर सुत नाहीं। भय गलानि मोर सुत नाहीं। एक बार भूपति मन माया, एक बार भूपति मन माया, ओ एक बार भूपति मन माया, एक बार भूपति मन माया। बोलो शंकर भगवान की जय हो। दुनिया उकसाने वाला, भड़काने वाला बड़ हे, लेकिन भगवान के शरण में रहि के अउ अपन बुद्धि विवेक के जे विचार करके चलथे, तेकर कभी हानि नइ होय। बोलो शंकर भगवान की जय हो। ये संसार ठग से भरे, फरेब से भरे हे, धोखा से भरे हे, हाँ? लेकिन जे राम सहारा हे, तेला वो न ठग ठगे, न फरेब पेरे। जो रखता भरोसा सिया राम पे, उसका झंडा उड़ेगा आसमान पे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। अब देखना, राम भरोसा करे हे। अब अभी बइठे हो तेकर भजन में, कथा में लगन लगे हे सबके, भगवान के दया से, कृपा से। चुस्की आथे नहीं, आथे नहीं। एकर कर तिरियाग देत का का दिही ते धरे नहीं सब। हाँ, हाँ। अभी चाय मिले हे, हाँ, तहन प्रसाद मिले। हाँ। बोलो शंकर भगवान की जय हो। दू झन छोकरा पीला रहय, एक के नाव रामू, दूसरा के नाव श्यामू। एक के नाव रामू अउ दूसरा के नाव, अउ दूनों बजार गिन। न रामू कर पइसा हे, न श्यामू कर पइसा। अउ दूनों के दूनों बजार, पक्का दोस्त। अउ बजार में जाके देखिन, गरमे गरम जलेबी निकलत रहे। त दुरिहा ल खड़े होके दूनों जन देखत हे। ताते तात जलेबी भैया, एकदम भैया। त ते पइसा धरे हस? नहीं। त वो रामू हा देखत भर ले देखिस, लालच के मारे बिन पइसा के जलेबी वाला कर चल दिस। कइसे दिए भैया जलेबी, कइसे? 40 रुपया किलो, 40 रुपया। 250 ग्राम देना तो, 250 ग्राम दे दिस। बइठिस बेंच में, अउ पइसा नइ धरे, अउ रामू जलेबी खात। त दूर में खड़े श्यामू देखिस, अरे एकर कर तो पइसा नइ हे, कइसे जलेबी खात? त देखत देखत एकरो लालच बढ़ गे। श्यामू कथे, जो रामू का होगा वही श्यामू। वहू आइस, जलेबी कइसे लगाए भैया? 40 रुपया किलो, दे 250 ग्राम। वहू 250 ग्राम मांगिस, दूनों के दूनों एक ठन बेंच। त पहिली खात हे तेकर, पहिली खात हे तेकर जलेबी सिरा गे। अउ सिराइस तहन कागज ला चिपोट के अउ रेंगिस। जलेबी वाला कथे, "ए, पइसा।" रामू कथे, "10 रुपया देहूं त तो जलेबी दे, ते कतका बेर दे?" अरे देहूं तोला शुरू में, ते पइसा नइ दे हस, ते सोच भाई पइसा। दूनों में झंझट चालू, दूनों में झंझट चालू। त ये दूसरा बइठे हे, जलेबी खात हे। ए जलेबी वाला, काय? तुंहर दूनों झन के झगरा म मोर 10 रुपया ल मत भुलाबे का? तुंहर दूनों झन के झगरा में मोर 10 रुपया ल मत भुलाबे। त जलेबी वाला का कहा, तोर ह सुरता हे गा, ए नी दे हे का? अब यहू नी दे। सब सकला गे सियान मन। का होगे जलेबी वाला? देखो न बाबा, जलेबी ल खा ले, पइसा नी दे। छोकरा ल चमकई, कस रे, जलेबी खाए त पइसा दे। रामू कथे, बइठे श्यामू ल पूछ लो, मैं पइसा देंव कि नी देंव? पूछो। तब तक केकरो जलेबी सिरा गे। कइसे श्यामू, बता, ए रामू पइसा दे हे? श्यामू उठिस अउ भगवान कसम गा किहिस। कइसे? जइसे मैं 10 दे हूं ना, जइसे मैं 10 दे हूं, तइसने यहू 10 दे। जइसे मैं 10 दे हूं, तइसने यहू 10, मतलब यहू नी दे, अउ महू नी दे। आदमी उंकर गोठ में भरम गे, सियान मन के जलेबी वाला ल चमका दिस। तोला धंधा पानी करना हे, बने दिमाग लगा कर। झोंक लेथस सब लइका मन ल। दूनों जन दूनों आधा किलो जलेबी ल झाड़ दीन, अउ बिन पइसा दे रेंग दी। अउ रेंगी ना, ओकर ले चल दी। तब जलेबी वाला सोचे गा, ए तो नी दिस, मोला पता हे, लेकिन ये कइसे किहिस मोर वाला ल याद रख, ए कतका बेर दिस, मतलब यहू मोला दे दे। ठग के कमी नहीं हे। हाँ, सावधान, आज दे। मन में गलानी हे राजा, अइसे का मोर से करम होगे भगवान कि मोर डीही संतान बिना सूना हे। कहे जाथे कि दशरथ जब देवलोक बैठक में जाय अउ बैठक ले आय, त जेकर बइठे ते जगह के मट्टी ला खन के फेंके। बोलो शंकर भगवान की जय हो। छुआ के निसंतान। दशरथ रोए लग गे। अब कहाँ गिस? गुरु गृह गया तुरत महिपाला। गुरु गृह गया तुरत महिपाला। चरण लागि करी विनय। ही सुना। सुख दुख सब गुरु ही सुनाए। बोलो भक्त और भगवान की। जय हो। सबले बड़े गुरु कथे, सबले बड़े गुरु। गुरु गोविंद दोऊ खड़े, काके लागूं पांय, बलिहारी गुरु आपनो, गोविंद दियो बताय। गुरु के दरबार में जाके डंडा सरन अउ रोए लग गे। गुरु गृह गयो तुरत महिपाला, चरण लागी करे विनय विशाला। दया कर प्रभु कृपा कर। त वो शक्तिमान गुरु हे, हैं? गुरु बनाए जान के पानी पिए चांद, हैं? जेला पा तेला गुरु मत बना। बोलो भागवत भगवान की जय हो। गुरु ऐसा होना चाहिए जो शक्तिमान हो, जो खुद मुक्ति के धाम पाए और अपने चेला को उबार पाए, हैं? नहीं त अपन बूड़ही बूड़ही, संग में तहूं ल बुड़ोही। बोलो शंकर भगवान की जय हो। शक्ति से युक्त हो, गुरु में वो साधन हो, उही ल गुरु के पदवी दे जाथे। बोलो शंकर भगवान की जय हो। आज गुरु वशिष्ठ के चरण में गिर के रोए हे महाराज दशरथ। ओकर रोना ला सुनते साथ गुरु वशिष्ठ कहे लग गे, रोना बंद कर बेटा, मत रो राजन। अरे रोना नहीं, ते एक ठन लइका कथस, एक नहीं चार होगा तेरे आगे। धीरज धरहु होई सुत चारि, और त्रिभुवन विदित भगत भयहारी। लेकिन उसके लिए तुम्हें पुत्रेष्टि यज्ञ करना पड़ेगा। अउ पुत्रेष्टि यज्ञ कराए बर श्रृंगी ऋषि ल स्वागत करके बलाए लागही, आवाहन करके, न्योता देके। अउ जब श्रृंगी ऋषि आही, तब तोर कामना पूरा होही। बोलिए भक्त और भगवान की जय हो। त महाराज दशरथ पुत्र पाए बर पैदल श्रृंगी ऋषि ला बुलाए बर, न्योता दे बर, अपन दुखड़ा सुनाए बर चल पड़िस। दीवाना तेरा आया, बाबा तेरी नगरी में, दीवाना तेरा आया, बाबा तेरी नगरी में। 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 नजराना दिल का लाया, नजराना दिल का लाया, बाबा तेरी नगरी में। नजराना दिल का लाया, बाबा तेरी नगरी में। दीवाना तेरा आया, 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 बाबा तेरी नगरी में। बोलो सतगुरुदेव भगवान की जय हो। श्रृंगी ऋषि वशिष्ठ बुलावा और पुत्र काम शुभ यज्ञ करावा। गुरु वशिष्ठ के सानिध्य, श्रृंगी ऋषि के आहुति और समस्त संत जन, विप्र जन सैमो सैमो करत हे अयोध्या। यज्ञ के रचना होइस। हाँ, पुत्रेष्टि यज्ञ। अउ श्रृंगी ऋषि संकल्प कर अग्नि आहूत चालू कर दिस। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय हो। बेरा होगे का? होगे? सब डहन गए हो। बोलो शंकर भगवान की जय हो। चलो ताली बजा के थोड़ा भजन करो। हाँ, बस कुछ ही क्षण है, राम जी के जन्म कथा में होने वाला है। बोलो शंकर भगवान की जय हो। सब झन ताली बजा के गाहू दाई हो थोड़ा। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। वो लोहारा डहन जाही। सबसे निवेदन, थोड़ा गाओ अउ ताली बजाओ, चुस्त हो जाओ। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। एक घाव ये डेरी हाथ, ये हड़ताल करे। ये डेरी हाथ एक घाव हड़ताल करे। का? ये जेवनी हाथ बड़ा बेईमान की। हाँ, ये काम बूता बंद कर दिस। जेवनी हाथ रिपोर्ट करे ल गिस अदालत। भगवान ला बताइस, डेरी हाथ काम बूता बंद कर दिस, मोला मरना हे। कटघरा म बलाइस डेरी हाथ, क्यों रे डेरी हाथ, क्यों काम बंद किया? त अपन दुख ला गोहराइस हे, ये जेवनी हाथ चांटे साइन करथे। अगरबत्ती धरे बर होही सट ले गोहथे, फूल चढ़ाए बर होही सट ले गोहथे, चंदन लगाए बर होही सट ले गोहथे, भोग लगाए बर होही सट ले गोहथे। अब गठिया वाला मोला नइ देथे। बोलो शंकर भगवान की जय हो। त मोर मांग हे किहिस हे का? पूजा करही त आधा में मोला जोड़ ली। त अइसे करथस नहीं, आरती ले में धरथस, तब एला आधा अइसे बोलथे, "हे, एती रा।" आधा, हाँ। त ये डेरी हाथ का किहिस, वो तो पूरे पूजे पाठ में आधा ज्यादा कहा था। एको ठन पूरा वाला, त भजन करही बेटा, ततका बेर तोला पूरा जोड़ी। त ताली बजाएंगे, डेरी अउ जेवनी दुनों ला तार ले, राम नाम सुंदर करतारी, अउ संशय बिहग उड़ावन हारी। बजा ताली दाई हो। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। चले आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। आएंगे बिहारी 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 चले आएंगे बिहारी। राधे राधे। जय हो। राधे राधे रटो चले आएंगे बिहारी। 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 बोलो बांके बिहारी लाल की जय हो। सियापति रामचंद्र की जय हो। जय जय श्री भगति सहित मुनि आहुति दीन्हे, अउ प्रगटे अग्नि जरु कर। अग्नि देवता प्रगट होगे, भक्ति सहित पूजा पाठ, हवन हो। खीर प्रसादी दीस, राजा अपन रानी ल बांटे लग गे। अरध भाग कौसिल्यहि दीन्हा, अउ उभय भाग आधे कर लीन्हा। आधा ल कौसिल्या ल दीस, आधा धरे, अउ दूसरा नंबर में कैकई आगे, कैकई ल तक बांटिस। बोलो शंकर भगवान की जय हो। आधा ल कौसिल्या ल दीस, आधा ल कैकई ल दीस। बड़ा सुंदर भाव आथे। हाँ, इही कर संत मन एमे मंथन करे हे, तब चर्चा चले हे। अब उही चर्चा में संत मन अपन अपन मत व्यक्त करे हे। बोलो शंकर भगवान की जय हो। अउ सबो संत के बानी सही हे, सब रामायण सही हे। बोलो शंकर भगवान की जय हो। दू झन ला दे के बाद प्रसाद सिरा जही का? संत मन मथिन एला, अग्नि देवता प्रसाद धर के निकले हे, दू झन ला बांटही अउ प्रसाद सिरा जही का? हव कथे इहाँ के। हाँ। प्रसाद ला एक गिद्ध लेके उड़ गे। बोलो शंकर भगवान की जय हो। खीर के पात्र ला कौशल्या कैकई ल दे रिहिस अउ पात्र ला धर के उड़ गे बाज लंका की ओर। बोलो शंकर भगवान की। तेकर सेती सुमित्रा बर प्रसाद नी बाचिस। त कौशल्या अउ कैकई अपन बांटा के खवइस, अपन बांटा को खवइस, सुमित्रा दू बांटा पाइस। अब ये मन एक एक बांटा। प्रसाद के बांटा हो गे अयोध्या में? चार। के बांटा? काबर? मानस यज्ञ के पहिली वशिष्ठ कहि दे हे, धीरज धरहु होई सुत चारि, त्रिभुवन विदित भगत भय हारी। धीरज धरहु होई सुत चारि, त्रिभुवन विदित भगत भय हारी। ओ त्रिभुवन विदित भगत भय हारी। त्रिभुवन विदित भगत भय हारी। बोलो शंकर भगवान की जय हो। वशिष्ठ के कथन मुताबिक अयोध्या में खीर चार बांटा में विभक्त। चार बच्चा गर्भ में पलिस, कौशल्या के गर्भ में एक, कैकई के गर्भ में एक अउ सुमित्रा के गर्भ में दो। चारों के चारों पर यज्ञ देवता के कृपा आशीर्वाद प्रसाद। हाँ। समय बीते लग गे, 10वां, नौ के पुरते 10वां में कौशल्या के गर्भ से भगवान चले आवत हे। काबर आवत हे? तो विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार। विप्र धेनु सुर संत हित लीन्ह मनुज अवतार। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। ओ निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। निज इच्छा निर्मित तनु माया गुण गोपाल। शंकर भगवान की जय हो। विप्र धेनु सुर संत हित। देख जी भगवान के अवतार, हाँ? राम जन्म के हेतु अनेका कथे। राम जन्म के एक कारण नहीं हे कि दशरथ के बेटा बने बर आथे, कि रावण ल मारे बर आथे, कि सबरी के बेर ल खाए बर आथे, कि केवट के ल तारे बर आथे। एक कारण से नहीं, अनेकानेक कारण से भगवान त्रेता युग में कौशल्या के गर्भ से मनुज तन धारण कर चतुर्भुजी रूप में प्रकट हो गए। बोलो राजा रामचंद्र की जय हो। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जब शंख चक्र गदा पद्म ले चतुर्भुजी रूप में भगवान ला देखे हे, माता कौशल्या वंदना करे लग गे, जयकार करे लग गे। भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। भय प्रगट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। हर्षित महतारी मुनि मनहारी अद्भुत रूप निहारी। महतारी मुनि मनहारी अद्भुत रूप निहारी। लोचन अभिरामा तन घन श्यामा। तन घन श्यामा निज आयुध भुज चारि। निज आयुध भुज चारि। भूषण बन माला नयन विशाला शोभा सिंधु खरारी। भूषण बन माला नयन विशाला शोभा सिंधु खरारी। कइ दुई कर जोरी हस्त तोर, केहि विधि करहूँ आनंद। कर जोरी स्तुति तोरी, केहि विधि करहूँ अनंता। माया गुण ज्ञानातीत अपारा, वेद पुराण भणंता। माया गुण ज्ञानातीत अपारा, वेद पुराण भणंता। माता कौशल्या, राम जी सरकार चतुर्भुजी रूप में नारायण प्रकट होय हरि, वंदना करे लगे प्रभु त्राहिमाम। आखिरी में का किहिस दाई, तोला ये रूप में मैं नी मांगे हों। 9-10 महीना ले गर्भवती हों तेला पूरा अयोध्या नगरी जानत हे। अब मोर पेट हा खाली होही, त तोर लइका कहाँ हे कही नहीं, कही नहीं। अब ये दे हरे कहूँ, त कोनो पतियाही, बड़े बड़े गोड़ हाथ, बड़े बड़े मुख। तोर ए रूप ला टार किहिस कौशल्या, तोर चतुर्भुजी रूप से मोला काम नइ हे, ओ रूप के मोला आस नइ हे, त का करों माँ, तिही बता। तब कौशल्या भगवान ला निवेदन करिस कि जय शिशु लीला अति प्रिय शीला, यह सुख परम अनूपा। कि जय शिशु लीला अति प्रिय शीला। चतुर्भुज रूप ला टार दे प्रभु, अब कि जय शिशु लीला, छोटे से बच्चा बन के मोर गोदी म आ जा, इही मोर मनोकामना हे, पूरा कर दे। भगवान ला निवेदन करिस, माता के वचन सुन, ओ शंख चक्र गदा पद्म लिए भगवान परगट हे, ते का करिस? सुनि बचन सुजाना, अउ रोदन ठाना, अउ होई बालक सुरभूपा। छोटे से बालक बने, सुनि बचन सुजाना, रोदन ठाना। अतेक जोर से रोइस लइका बन के, पूरा महल गरज गे, सब ला पता चल गे। कौशल्या के महल में लाल आगे, लाल आगे, लाल आगे, लाल आगे। पहिली जमाना में राजा के बेटा आय, तेला लाल आहे का, काय आहे का? लाल। गुड्डू नी का, लाल। भले वो लइका बिलवा के न रहय, लाल आहे, लाल आहे, राजा घर लाल। अयोध्या में दशरथ के महल में तक लाल, सब दौड़ी। हाँ। अउ जे जाके देखे, तेकर मन ह निकले के नहीं हो। वो तो देखने देखन भाई, जगत ला चलाने वाला जगदाधार पूर्ण ब्रह्म राम बन के आय। बोलो शंकर भगवान की जय हो। कैकई के महल में तक सुंदर बेटा, अउ सुमित्रा के महल में दू ठन बेटा। के ठन आगे अंगना में? चार। दासी मन पल्ला दौड़े, मैं पहिली राजा ला बताहूं, तब मैं इनाम पाहूं, मैं पहिली। दौड़ी। झुंड के झुंड। महाराज दशरथ कथे, क्या हुआ? क्या हुआ? खबरिया मन बताइन, दासी मन, एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, चार पुत्र हुए। बड़े रानी तक को बेटा, मंझली रानी तक को बेटा, छोटे वाली दू ठन। चार। के ठन? चार। अब जे एक ठन बर तरसत, तेला एके संघरा चार ठन दे दे। हालत खराब हो गे दशरथ। राम दशरथ पुत्र जनम सुनि काना, राम हो सिया राम। दशरथ पुत्र जनम सुनि काना, राम हो सिया राम। मानहु ब्रह्मानंद समाना, राम हो सिया राम। मानहु ब्रह्मानंद समाना, राम हो सिया राम। अजि मानहु ब्रह्मानंद समाना, राम हो सिया राम। मानहु ब्रह्मानंद समाना, राम हो सिया राम। बोलो। शंकर भगवान की। चार ठन बेटा के खबर सुनिस, चार पुत्र होहे। दशरथ आनंद के चरम सीमा प्राप्त। न उठे सके, न गोठियाए सके, न हंसे सके, न रोए सके। अब्बड़ बेर ले भकवाय। दासी मन कथे, "एला का होगे दाई?" त अब्बड़ बेर में राजा के बक्का खुलिस, अउ बक्का खुलिस त का किहिस, "कहहीं बोलाव, बजावहु बाजा, बजा बाजा।" चार भाई आए, दशरथ बुढ़त खानी चार बेटा पाए। अयोध्या के भाग सहरा हे, आज पूरा अयोध्या नगरी जाग गे हे। जगत नियंता भगवान आगे। पूरा अयोध्या नगरी में खुशी के लहर, जइसे आज रामलला के प्राण प्रतिष्ठा के कार्यक्रम में गांव-गांव दिवाली मनात हे, उहां तो चार पुत्र पाहे दशरथ। फटाका वाला फटाका फोरे के चालू करिस ते बंद। दे दनादन धोय धोय, दे दनादन धोय। दुकान वाला फटाका देते जाए, फटाका फूटते जाए, फटाका देते। बोलो राजा रामचंद्र की जय हो। जय जय श्री राम। जय जय श्री राम। हो मेरी झोपड़ी के भाग जाग जाएंगे, राम आएंगे। जय जय श्री राम। जय जय श्री राम। ताली बजाहू दाई। आगे कथा में अउ सबके गांव में, सबके मन में, हो मेरी झोपड़ी भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। ओ मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। ओ मेरी झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। ओ राम आएंगे, आएंगे, आए हे। बोलो राजा रामचंद्र की जय हो। अयोध्या नगरी धूम होगे दाई। चार भाई एक साथ अनशन सहित लीन्ह अवतारा। वशिष्ठ के कारण भगवान ला चार मन के आय लगिस। हाँ, चार पुत्र दशरथ, दशरथ के अयोध्या रंग गुलाल अबीर होली सहित छट्ठी होगे। बोलो शंकर भगवान की जय हो। सब डहन आमंत्रण दिस, निमंत्रण दिस। राम जन्म के उत्सव जब अयोध्यापुरी में चालू होहे, राम के जे दिन ले जन्म होहे, ते दिन ले देवता मन के आगमन होथे। कहाँ? अयोध्या नगरी। पहुंचिस कोन? कैलाशपति भोले बाबा। बोलो शंकर भगवान की जय हो। शंकर जी भी दर्शन करे बर आत, समस्त देवता आकाश में आय। भगवान के आज छट्ठी हे, पूरा गांव नाचथे। बजइया अतका, गवइया अतका, काकरो गिनती नहीं। बेटा आय हे राजा घर, लेकिन खुशी मनाथे पूरा अयोध्या। जइसे प्राण प्रतिष्ठा होथे अयोध्या में, लेकिन ओकर खुशी मनाथे पूरा दुनिया। बोलो शंकर भगवान की जय हो। पलना झूलत हे चारों भाई। आनंद सोहर बधाई के गूंज। अवधपुरी के गायन कला, वादन कला, सब सोहर वाला मन आय हे। सरजू के तीर अवध एक नगरी, अवध एक नगरी हे हो, जहाँ राम लिए अवतार, सोहर मंगल होवत हे। जहाँ राम लिए अवतार, सोहर मंगल होवत हे। जहाँ राम लिए हैं अवतार, सोहर मंगल होवत हे। हे कोन घड़ी राम, कवन घड़ी लक्ष्मण, कवन घड़ी लक्ष्मण हो, ललन कोन घड़ी भरत भुवाल, सोहर मंगल होवत हे। रा, रा, रा। तुंहर गांव छट्ठी होथे नी? होथे नी? अउ लइका ल पवाथे नी? अउ पाथो नी? अउ नचाथो नी? त कहा? हाँ, अच्छा कथो। राम जी के जनम आहे कथा में, हाँ, थोड़ा झूम जाओ। हाँ, कथा में नहीं, बल्कि सौंहत आगे समय। काबर राम के कथा आगे अउ राम जनम लेके आगे, मतलब तुंहर गांव सौंहत राम आगे तक। कौशल्या के राम, सुमित्रा के लक्ष्मण, सुमित्रा के लक्ष्मण हो, ललना कैकई भरत भुवाल, सोहर मंगल होवत हे। ललना कैकई भरत भुवाल, सोहर मंगल होवत हे। ओ ललना कैकई भरत भुवाल, सोहर मंगल होवत हे। ओ ललना कैकई भरत भुवाल, सोहर मंगल होवत हे। ओ जुग जुग जिए तोर लाला की मदन गोपाला हो। राजा तोर घर ललना देखो दादी मन खड़े हो गे। हाँ, टिक टिका टिक टिका हो, टिका टिका टिका, साइकिल झूला हो, ओ भाई पिला। टिका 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 हो, टिका टिका टिका, साइकिल झूला हो, सबो भाई पिला। टिक टिका टिक टिका हो, टिका टिका टिका, राम ला नचाहू, सबो भाई पिला। टिक टिका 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 हो, टिका टिका टिका, राम ला नचाहू, सबो भाई पिला। कनिहा लोटा ले दाई मारी जही पीरा हो, टिका टिका टिका, टिका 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 हो, टिका टिका टिका, राम ला नचाहू, सबो भाई पिला। टिक टिका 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 हो, टिका टिका टिका, राम ला नचाहू, सबो भाई पिला। जय हो। बोलो राजा रामचंद्र की। जय हो। के दिन ले नाचिन?